हाँ। नी बरसात वे, राजा बुलाया ब्राह्मण ने। अरे। बुलान कह रे ब्राह्मण देवता, आप ज्योतिष हो ने आप टीपणा देखो, बरसात क्यों नी वे? के राजा बरसात नी वे, पण आप होमाई करो। अरे। होमाई तो बरसात हो जाए। जय हो। जण ब्राह्मण रे करणो राजा होमाई चालू कर दी। अरे। होमाई चल रही है। हाँ। अरे तो ही बरसात नी वे। हाँ। तो राजा कह रे ब्राह्मण, होमाई चले न पछे बरसात कोई नी, कोई कारण? हाँ, कोई होमगिरी खोटी है। हे राजा, होमाई रे मोयने आहुति देवण आलो ब्राह्मण कोई नी। इण कारण बरसात नी वे। अरे। तो आहुति देवण आला ब्राह्मण कटे है? हाँ। फलाणे गांव में। फलाणे फलाणे गांव में। आहुति देवण आलो ब्राह्मण फलाणे फलाणे गांव में। ठीक है। वो ब्राह्मण, राजा आदमी भेज्या, जाओ, फलाणे गांव महाराज है, जको ले लो। अरे। राजा रा आदमी गया, जान महाराज ने कह्यो, महाराज पधारो जोधपुर, आपने दरबार याद करे, हाँ। जको आप आहुति देवो तो मोरे उठे बरसात हो जाए। हाँ। महाराज कह्यो, हालो। महाराज गुराणी ने कह्यो, हाँ। एक दिन मने जोधपुर जातो लागी, एक दिन मैं आहुति देऊं, अरे। एक दिन मने पाछो आवतो लागी। तो वो गुराणी रे कोई नेम एड़ो, वो महाराज रे हात जूता लगान पछे रोटी खावे। ई रोटी खावे को नेम। जय, जय हो, जय। जणे कह्यो गुराणी, तीनूं हाता 21 जूत दे दे तू महाराज, तू 3 दिन भूखी रहे कोई। जय हो। गुराणी खटाखट तीनूं हाता 21 जूता लगाए महाराज। हाँ। ये लावणे गया देख सैनिक विचार कियो, दरबार रा आदमी। ए कोई मैं कराई, ए कोई मैं कराई, आंदे लुगाई जूता कूटे रोज ने हात जूता दे रोटी खावे, नेम है। अरे। ए कोई मैं कराई, पण दरबार हुक्म है, आने ले लो। हाँ। महाराज ऊंट माथे चढ़ान लेगा। अरे। जान दरबार रे पेश किया है, दरबार रोमा शोमा करिया है। रोमा रोमा करन दरबार कह्यो कि होमाई चले न बरसात हुई कोनी जण आपने बुलाया। अरे। दरबार महाराज देख्यो, ज्योतिष टीपणो देख्यो, देखन कह्यो राजा, होमाई रे कुंडो रे हेटे गधेड़े रो माथो है, आ जमीन अशुद्ध है। अरे। खुदाई करो, जको लादी माथो काढो। हाँ, जय हो, ई बरसात वे। यार, होमाई उठ, राजा होमाई बंद करी, बंद कर खुदाई करी, खुदाई करी गधेड़े रो माथो लादो हेटे। माथो हेटे नाख परो, अर पाछो गंगा जल प्रवेश कर परो, अर पाछा कुंड प्रवेश कर, अर पाछी होमाई चालू करी। जय हो। अब चालू कर ब्राह्मण देवता कहे, राजा, थारे बरसात कितनी चाहिए? बोल राजा, थारे बरसात कितनी चाहिए? हाँ, हाँ। राजा कहे, मारे नाडी निमाण बांध बंदा है, खाली पड़िया 24 घंटे छो पर। अरे राजा, 24 घंटा कम पर, बरसात कम कर, हाँ। 12 घंटा, और कम कर 6 घंटा, और कम कर 3 घंटा। अरे। करता, करता, करता ब्राह्मण 5 मिनट में लायो, 5 मिनट में ही। के राजा और कम कर दे। राजा कहे, मारी पब्लिक तीरथ हो, 5 मिनट तो पर नहीं चाहिए। महाराज कहे, आहुति दिया में ढाबेला कोनी राजा? के नहीं, नहीं, ढाबणी कोनी मारे तो। अरे। तो लगाऊं आहुति? के लगा। महाराज 5 मिनट री आहुति दी, 5 मिनट री होमाई में आहुति दी। अरे बरसात बरण ढूकी। ठीक, मूसलधारा, मूसलधारा, अड़ी, मूसलधारा। 3 मिनट में शहर बोला लेवण ढूको, 3 मिनट में तो शहर ही बोला लेवण ढूको। अरे। राजा कह रे, महाराज, बरसात ने रोका कि नहीं? अरे। मारे बाप ही गोरू के 5 मिनट री आहुति दी, 5 मिनट बरसात बरी। पूरी। 5 मिनट बरसात बरी, जड़ीकार, जड़ीकार, जड़ीकार कर दी, जड़ीकार, जड़ीकार। बांध बंदा, नाडी निमाण सब फूट गया, तो बरसात बड़ी भारी हुई। नाक में पानी पड़े। अरे राजा कह, अरे। ओ हो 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 हो, ए महाराज साहब, एड़ा बरसात कर दी। अरे। अरे पूछो, एक महाराज साहब, मैं आपने से पूछूं, आप इतना पाछो नो, अरे गुराणी आपरे हात जूता ने रोटी क्यों खावे? इनो कोई कारण है? अरे। महाराज कहे, राजा हुण, मैं पूर्व जन्म री वार्ता कहूँ। महाराज साहब कहे, राजा हुण, मैं पूर्व जन्म री वार्ता थने कहूँ। पहले जन्म रे मोयने मारी लुगाई आ ही होइंड, अर मैं हो कागलो, जको धकले आण में मैं इने टाकी घाल दी। तो थोड़ो घाव मिल तो भले टोंस दे, हाँ। थोड़ो घाव मिल तो भले टोंस दे। मैं इनो हवा पाव खून पीगो, इन होइंड रो। अरे। पीगो पहले जन्म में। तो आ मने जिंदगी तक जूता कूटे, मने जिंदगी तक जूता कूटे, मने जूता सहन करना पड़े। खून नाल बदलो लेऊं। आ मारे बदलो लई। राजा वेता था का कतरा वजीर वेता। राजा वेता था समझदार, बहुत समझदार वेता। राजा विचार कियो के हम ओ महाराज लारो कीकर छोड़ो। राजा कोई करियो को बामण वे के भोंगड़िया हुए करे। महाराज ने भोंग दी हली। अरे। भोंग रे नशे में महाराज एकदम भांग रे नशे में होगा। उन टाइम हकीम डॉक्टर ने आदेश दियो महाराज के महाराज रो फटाफट हवा पाव खून काढो। महाराज रो हवा पाव खून काढो फटाफट। महाराज रे शरीर में नलके छाट बनी हवा पाव खून काढ। अरे। काढ। अरे बढ़िया लाडू बनाई, हंदीनो जोरदार। अरे खड़ देनी सैनिकां ने जाओ गुराणी ने दे दो, गुराणी ने दे दो, जाओ। हाँ। वो हंदीनो लीजा परो चाडो भरियोड़ो अन गुराणी ने दे दियो। राजा भेजियो है, हाँ। एन आप गुराणी जी अरु। अरु। अर गुराणी जी वो हंदीनो खावे। हाँ। राजा ने ठा पड़ गई, हम महीना घणा बीत आए। हाँ। अर वो हंदीनो हमें नीट को है कोई। ए राजा है तो बधाई दी है, हाँ। हकरी हीक दी है। ए राजा खुद गया गुराणी किने महाराज ने पुगावणो है, खुद पधारी। राजा खुद गया ने महाराज ने पधार तो मोय लिया है। गुराणी बढ़िया थाल बनायो है। हाँ। एर आगे लान थाल रखियो है। हाँ। एर बायरो गल। एर के आप भोजन करो के। हाँ। महाराज हम ही देखे के थू कोई कितना ही दिन री भूखी है, जो को बे थारो पहली जूतोणो करे के नी इंजो। हाँ। तो मारे लगा दे जूता पर थू ही रोटी खा दे। टोट को कर दे तू। रोटी के कोई बात करो, कोई बाट कोन तो हुण ले, ये की बात करो, मूं थारे जूता कर देती। हाँ। महाराज कहे राजा ने, राजा, मारो खून गुराणी ने पहुंच गयो, इमें कोई फर्क नहीं है। अरे। राजा कहे, बिल्कुल पहुंच गयो। मैं खून निकाल परो अर लाडू बणा गुराणी ने मेल दिया, गुराणी खा गई। तो वो महाराज कहे कि हमें आ गुराणी जिंदगी में म्हाने जूता हूं नी कूटे। अरे। जिंदगी में जूता हूं नी कूटे। तो घर में लुगाई लड़े तो आदमी सहन करो, क्यों पहले दिन लड़े तो सहन करो, घर चलावणो वे। समझ में आई गी नी? आई गया, आई गया। कवि कहे कि साधे रे घर संघाणी ने पापी रे घर नार, रोहिड़े ने रूप दियो वो भूल गो किरतार। किरतार। आई गयो। साध वे आदमी भगत वे, हाँ। उणे घरे लुगाई संघाणी बड़ी खतरनाक वे। खतरनाक। अर आदमी वे पापी, उणे घरे लुगाई लिछमी वे, दोनों घर बराबर घर हाले कोई। हाँ। उनके साध रे घर संघाणी ने पापी रे घर नार, रोहिड़े ने रूप दियो जण भूल गो किरतार। किरतार। अरे रोबड़े रे फूल घणी हकरा वे, कोई वाण माला बिने, और कोई सुगंध आवे कोई। हाँ। जय हो, जय हो, जय हो, जय हो। नाम है, बुचेडी गांव है, चारण जाति है, हाँ। तहसील बावड़ी और मैं जोधपुर जिले में, हाँ। राजस्थान में निवास करता हूँ। जय हो। ज्यारी पहुंचे रवि वहां पहुंचता है, कवि रवि गुणहूर कबीरा फतेहदान चारण। उम्र 73 साल, और काम ओ करो, देख लो। जय हो, जय हो। वीडियो सर्च करो, जय हो, जय हो, हाँ, सब्सक्राइब करो, लाइक करो, लाइक, फॉलो करो। हाँ, थारे हाथ में काम है।